सूरजपुर के जवाहर नवोदय विद्यालय अउ स्वामी आत्मानंद विद्यालय के छात्र छात्रा मन ह तिरंगा रैली म होइन शामिल, पूरा उत्साह के साथ। आजादी के अमृत महोत्सव के तहत सूरजपुर म जवाहर नवोदय विद्यालय अउ स्वामी आत्मानंद अंग्रेजी माध्यम स्कूल बसदेई के छात्र मन आज तिरंगा रैली निकालिन। ये तिरंगा रैली म दोनों स्कूल के विद्यार्थी मन अपन हाथ में तिरंगा झंडा लेके लोगन मन ला आजादी के अमृत महोत्सव के महत्व समझाइन। रैली ह प्रमुख मार्ग से गुजरे के बाद नवोदय स्कूल के प्रांगण म संपन्न होइस, जिहां प्राचार्य रामचंद्र प्रसाद सोनी ह उपस्थित शिक्षक मन के संग म रैली के अभिनंदन करिन। ए बेरा म जवाहर नवोदय विद्यालय के प्राचार्य श्रीमती जॉली टॉमी ह किहिन कि आजादी के अमृत महोत्सव म देश के युवा मतदाता मन ला, देश के युवा नागरिक मन ला अउ भविष्य की पीढ़ी मन ला एक दूसर के संग मिलके आजादी के महत्व समझे के जरूरत हे अउ शहीद जवान मन ला सुरता करे के मौका हे, जेमन मन हमर आजादी बर अपन प्राण के न्यौछावर कर दे रिहिन। ए बेरा म सांस्कृतिक कार्यक्रम घलो प्रस्तुत करे गिस, जेमा दोनों स्कूल के विद्यार्थी मन देशभक्ति गीत से लोगन मन के भरपूर मनोरंजन करिन अउ ओमन मन ला जागरूक घलो करिन। विद्यार्थी मन के संदेश रिहिस हे कि आजादी के अमृत महोत्सव में हमन मन ला अपन स्वाधीनता सेनानी अउ शहीद जवान मन के योगदान ला सुरता करना चाही। ए बेरा म शहीद जवान मन ला श्रद्धांजलि घलो दे गिस। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।